ठीक है, तो आज दूसरा दिन है, आज हम लोग देखेंगे भीष्म पिता प्रतिज्ञा। ठीक है, तो कल हम देखे रहेन, अभी तक देखे रहेन कि जो शांतनु है, वह गंगा ले विवाह करिस। गंगा ह शर्त रखिस कि शादी के बाद मैं कुछ भी करूँ, ते मोला रोक टोक मत करबे कहिके। तो ऐसे करके सात पुत्र मन ला बोहे देहिस गंगा मैया मा। अउ आठवां ला जब वो ह बोहात रहिस ओला, त ओला टोंक देहिस, तकर ले आठवां ला पुत्र लेके चल देहिस। अउ ह बाद में शिक्षा दीक्षा दे के ओला वापस ओकर करा, राजा करा सौंपिस। त वो जो ओकर नाम रखे रहिस हे, ओकर नाम रहिस हे देवव्रत। अब कहाथे, जब 4 वर्ष बीत गइस ना, तो जो शांतनु है, यमुना तट में घूमे गइस। ठीक, वह गंगा तट रहिस हे, अब यमुना तट में घूमे गइस, तब ओला फेर एक ठो अप्सरा दिखाई दिस। ठीक है, अप्सरा टाइप के सुंदरी दिखाई दिस, तरुणी। ओकर नाम का रहिस हे? सत्यवती। का रहिस हे? सत्यवती। सत्यवती ह रहिस हे मल्लाहों के सरदार के बेटी रहिस हे। मल्लाहों के सरदार मतलब कि मल्लाह काला कथें? डोंगा वाला, ठीक है, नाविक, केवटा। ठीक है, ओला हम का कथन? केवट भैया। ठीक है, तो जो केवट भैया रहिस हे, केवट राज, ठीक है, केवट राज के बेटी कौन रहिस हे? सत्यवती। ठीक है, सत्यवती ऊपर शांतनु ह फेर मोहे गइस। अब सत्यवती ला मनात हे, का मनात हे कि शादी कर ले कहिके ओकर दुनों कहात हे। ठीक है, सत्यवती हा एहू एक ठो शर्त रखिस कि जो गंगा पुत्र है ना, गंगा पुत्र कौन है? देवव्रत। ठीक है, जो गंगा पुत्र देवव्रत है ना, ओहा तोर गद्दी के उत्तराधिकारी झिन बने, मतलब कि ओला राजा नहीं बनाना है, ते मरबे त, जैसे राजा के बेटा राजा होवत जाए ना। त ओहा कहिस कि जो गंगा के पुत्र हवे ना, तोर मतलब तोर पहला पुत्र है, ओहा राजा नहीं बनना चाहिए। कौन ह राजा बनही? जो ह मोर पुत्र रही, ते ह राजा बनही। ठीक है, तो शांतनु ह विचार करिस कि का किया जाए, का किया जाए। एक तो कहाथे गंगा ला खो दे हे, कहाथे ओकर से ऊपर ओकर बेटा ला मैं राजा नहीं बनाहूँ, तो कैसे वो चीज अच्छा लागी कहाथे, है ना। ओकर मने मन म ह कुतरत हे, कीड़े की तरह कुतर कुतर खात हे ओकर मन ला। अउ दूसरी तरफ कि सत्यवती ह चल देही त फेर अकेला हो जाहूँ कहाथे, ठीक ना। एक तो गंगा ह चलित दे हे कहाथे, तो दोनों तरफ से वह यह करत हे, ठीक है, तीरा खींचा करत हे मन। ठीक, तो का किया जाए, का किया जाए, तो देवव्रत के नज़र ह ओकर ऊपर पड़िस। ठीक है, देवव्रत कौन? गंगा पुत्र। ठीक है, गंगा पुत्र के नज़र ह कि यह काबर इतना आजकल दुखी दुखी दिखाई देवत हे कहिके। ठीक, तेकर शांतनु ह गोल मटोल करे, ओती ओती के बात हुआ है, नहीं यार, इसने जे ठीक है, सब ठीक है, इसे कहिके ओला ठेक दे अपन बेटा ला। तेका बाद म ओला पता चलिस देवव्रत ला कि का दिक्कत हे कहिके। तो ओहा जो देवव्रत हे, ओहा गइस सत्यवती के पिता के पास, केवट राज करा गइस सत्यवती के पिता। ओला कहिस कि जो सत्यवती हे, ओहा महाराज शांतनु ला दे दे कहिस। ठीक है, ओकर बेटा देख अपन बाप बर लइका मांगे गे। बाप बर लइका मांगे जाथे। तो यहाँ पे बेटा ह बाप बर लइका मांगे गे ना, केवट राज करा कोन ह गे, देवव्रत ह गे हे कि जो सत्यवती हे ओला शांतनु ला दे दे कहिके, ठीक है। त केवट राज ह वही शर्त ला फेर दोहराइस, त ये चीज ला तें शपथ दे कहिस, ये मतलब प्रतिज्ञा ले, वचन, मतलब वचन दे नहीं कहिस, वो मतलब बस इसने कहिस, शर्त, यही हमर शर्त कहिस। तो जो देवव्रत हे ना, ओहा का चीज हे, प्रतिज्ञा लिहिस कि मैं ह राजपाट के लोभ नी करूं, अउ जो सत्यवती के पुत्र होही, वही मोर पिता के बाद म का बनही? उत्तराधिकारी बनही, राजा बनही। ठीक है, केवट राज ह इतना ला सुनिस, तेका खुश हो गइस। ठीक है, इतना तो ओला संतुष्टि हो गइस कि तेहा तो वचन ला निभाबे कहिके। लेकिन एक चीज अउ हे कहिस, ओला डाउट रहिस हे केवट ला, का चीज के डाउट? कि तेहा मान ले, तेहा तो वचन ला निभे डारबे कि तेहा उत्तराधिकारी नी बनबे, ठीक, लेकिन मान ले तोर लइका होही, तेमन मोर जो बेटी के लइका हे, तेमन दुनों लड़ाई करके राजगद्दी ला छीन लेही, त किसे करबे कहाथे, है ना? ऐसे ढंग से जो केवट हे, का कथे, देवरत ला का चीज हे, वो चीज कहत हे, शंका करत हे कि ते तो ठीक हे, ते तो वादा निभे लेबे कि तेहा राजगद्दी नी लेवस, लेकिन तोर लइका होही, ते शादी वादी करबे, लइका होही, तेमन राजगद्दी ला हथिया लेही, लड़ उड़ के छीन लेही, त किसे करबे? ओला संतुष्ट करे बर जो देवरत ह कहिस कि मैं आजन्म ब्रह्मचारी रहूँगा कहिस, मतलब अकेला रहूँ कहिस, मैं कभी शादी नहीं करूँ कहिस। ठीक है, मैं आजीवन विवाह नहीं करूँगा कहाथे, आजन्म ब्रह्मचारी रहूँगा। न मोर संतान होही, न मोर राजा बनही मोर भैया। ठीक, तो देख, तो देवरत ह का चीज हे, का कहिस कि मैं शादी नहीं करूँ, पहली बात कहिस कि मैं राजा नहीं बनों, ठीक, दूसरी बात कहिस कि मोर लइका मन राजा नहीं बने, मतलब कि लइका किसे होही, मतलब ये शादीच नहीं करों कहिस। ठीक है, शादीच नहीं करों त लइका नहीं होही, त राजा नहीं बने कोई। त ए हिसाब से जो देवरत हे प्रतिज्ञा करिस, अउ ओही प्रतिज्ञा ला कथें भीष्म प्रतिज्ञा। का कथें? भीष्म प्रतिज्ञा। भीष्म प्रतिज्ञा, तेकर ले देवरत के नाम भीष्म रखइस।